अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। वज़्ज़ारियाति ज़र्वा फ़ल्हामिलाति विक़रा फ़ल्जारियाति युस्रा फ़ल्मुक़स्सिमाति अम्रा इन्नमा तुअदून लसादिक़ व इन्नद्दीन लवाक़िअ। कसम आहे उन्हनि हवाउनि जो जेकी मिटी उॾाइण वारियूं आहिनि, पोइ पाणीअ सां भरियल ककर खणी हलण वारियूं आहिनि, पोइ तिखे नमूने घुलण वारियूं आहिनि, पोइ हिक वॾे कम खे विरहाइण वारियूं आहिनि। हक़ ॻाल्हि इहा आहे त जंहिं ॻाल्हि जो तव्हांखे दड़को ॾिनो पियो वञे सा बिल्कुलु सच आहे ऐं हिसाब किताब ज़रूर थियणो आहे। वस्समाइ ज़ातिल हुबुक इन्नकुम लफी क़ौलिम मुख्तलिफ युफ़कु अन्हु मन उफ़िक। कसम आहे वाटुनि वारे आसमान जो त तव्हां मां हर हिक जी ॻाल्हि पंहिंजी पंहिंजी आहे, उन खां फिरियल उहो ई आहे जेको हक़ खां फिरियल आहे। क़ुतिलल ख़र्रासून الذين هم في غمرة ساهون يسألون أيان يوم الدين يوم هم على النار يفتنون। हलाक थिया अंदाज़े ऐं गुमान ते हलण वारा जेकी जहालत में बुॾल ऐं गफ़लत में पियल आहिनि, पुछनि था त भला इहो हिसाब किताब वारो ॾींहुं कॾहिं ईंदो? उहो ॾींहुं ईंदो जॾहिं इहे माण्हू बाहि में साड़िया वेंदा। ذوقوا فتنتكم هذا الذي كنتم به تستعجلون। हाणे चखो मज़ो पंहिंजे फितने जो, इहा अथव उहा शइ जंहिं लाइ पिया तकड़ कंदा हुयो। इन्नल मुत्तक़ीन फी जन्नातिन व उयून आखिज़ीन मा आताहुम रब्बुहुम इन्नहुम कानू क़ब्ल ज़ालिका मुहसिनीन कानू क़लीलन मिनल लैलि मा यहजऊन। बेशक परहेज़गार उन ॾींहुं बाग़नि ऐं चश्मनि में हूंदा जेकी संदन रब खेनि ॾींदो उहो ख़ुशीअ सां पिया वठंदा। इहे उन ॾींहं खां अॻे ई नेकियुनि करण में अगरा हुआ, रातियुनि जो तमामु घटि सुम्हंदा हुआ। وبالأسحار هم يستغفرون وفي أموالهم حق للسائل والمحروم। पोइ वरी असुर महल गुनाहनि जी माफ़ी घुरंदा हुआ ऐं संदन मालनि में सवालीअ ऐं हथे ख़ालीअ जो हक़ हूंदो हो। وفي الأرض آيات للموقنين وفي أنفسكم أفلا تبصرون। ज़मीन में केतिरियूं ई निशानियूं आहिनि यकीन करण वारनि लाइ ऐं ख़ुदि तव्हांजनि पंहिंजनि वजूदनि में बि आहिनि, छा ॾिसो नथा? وفي السماء رزقكم وما توعدون فورب السماء والأرض إنه لحق مثل ما أنكم تنطقون। आसमान में ई तव्हांजो रिज़्क़ बि आहे त उहा शइ बि जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो पियो वञे। पोइ कसम आहे आसमान ऐं ज़मीन जे मालिक जो त इहा ॻाल्हि बिल्कुलु हक़ आहे, ईअं जीअं तव्हांजो ॻाल्हाइण हक़ीक़त आहे।
هل أتاك حديث ضيف إبراهيم المكرمين إذ دخلوا عليه فقالوا سلاما قال سلام قوم منكرون ऐं नबी छा इब्राहिम जे मान वारनि महिमाननि वारी ॻाल्हि तो ताईं पहुती आहे जॾहिं हू वटिसि आया त चयाऊंसि त तो ते सलाम हुजे हुन चयो तव्हां ते बि सलाम हुजे आहिनि मिड़ई के ओपरा माण्हू فراغ إلى أهله فجاء بعجل سمين فقربه إليهم قال ألا تأكلون فأوجس منهم خيفة قالوا لا تخف وبشروه بغلام عليم पोइ पासो वठी पंहिंजनि घर वारनि ॾांहुं वियो ऐं हिकिड़ो मतारो काबो आणे संदन आॾो रखियईं चयाईं तव्हां खाओ छो नथा पोइ खाउनि दिलि में कुझु ॾिनो उन्हनि चयुसि डिॼु न ऐं खेसि हिकिड़े इल्म वारे नींगर जी ख़ुशख़बरी ॾिनऊं فأقبلت امرأته في صرة فصكت وجهها وقالت عجوز عقيم قالوا كذلك قال ربك إنه هو الحكيم العليم इहो ॿुधी संदसि ज़ाल अजब में पइजी वई अॻिते वधी ऐं मुंहं ते धक हयाईं ऐं चवण लॻी कुराड़ी संढ आहियां उन्हनि चयो ईअं फरमायो आहे तुंहिंजे रब हू हिकमत भरियो बि आहे ऐं सभु कुझु ॼाणंदड़ बि قال فما خطبكم أيها المرسلون इब्राहिम चयुनि ऐं जेकी अल्लाह जा मोकिलियल आहियो भला कहिड़ी मुहिम सां आहियो قالوا إنا أرسلنا إلى قوم مجرمين لنرسل عليهم حجارة من طين مسومة عند ربك للمسرفين उन्हनि वराणी ॾिनी त असां हिकिड़ी ॾोहारी क़ौम ॾांहुं मोकिलिया विया आहियूं तां त मथिसि पकल मिटीअ वारा पत्थर वसायूं जेकी तुंहिंजे रब वटि हद खां लंघण वारनि लाइ निशान थियल आहिनि فأخرجنا من كان فيها من المؤمنين فما وجدنا فيها غير بيت من المسلمين पोइ असां उन्हनि सभिनी खे कढी ॿाहिरि कयोसीं जेके उन ॻोठ में मोमिन हुआ ऐं उते असां हिकिड़े घर खां सवाइ मुसलमाननि जो को घर ई न लधो हो وتركنا فيها آية للذين يخافون العذاب الأليم उन खां पोइ असां उते बस हिकिड़ी निशानी रहाए छॾी उन्हनि माण्हुनि लाइ जेकी दर्दनाक अज़ाब खां डिॼंदा हुजनि وفي موسى إذ أرسلناه إلى فرعون بسلطان مبين فتولى بركنه وقال ساحر أو مجنون ऐं मूसा जे किसे में जॾहिं असां उन खे चिटीअ सनद सां गॾु फिरोन ॾांहुं मोकिलियो त हुन पंहिंजी ताक़त ते वॾाई कई ऐं चयाईं इहो जादूगर आहे या जरियो आहे فأخذناه وجنوده فنبذناهم في اليم وهو مليم नेठ असां खेसि ऐं संदसि लश्करनि खे पकड़ियो ऐं सभिनी खे समुंड में उछलायोसीं ऐं हू ॾाढो ख्वार ख़राब थी वियो وفي عاد إذ أرسلنا عليهم الريح العقيم ما تذر من شيء أتت عليه إلا جعلته كالرميم
ऐं आद में जॾहिं असां मथनि हिक अहिड़ी चङाई खां ख़ाली हवा मोकिली जो उहा जंहिं बि शइ तां लंघी वई त उनखे ॼण त भुतो भाण करे छॾियईं। وفي ثمود إذ قيل لهم تمتعوا حتى حين ऐं समूद में जॾहिं खेनि चयो वियो हो त करे वठो मज़ा कंहिं हिकिड़े वक़्त ताईं, فعتوا عن أمر ربهم فأخذتهم الصاعقة وهم ينظرون فما استطاعوا من قيام وما كانوا منتصرين। पर तॾहिं बि उन्हनि पंहिंजे रब जे हुकुम खां कंधु कढायो, नेठि संदन ॾिसंदे हिकिड़े ज़बरदस्त कड़के अची खेनि भरायो जो पोइ न की उथण जी का सघ हुअनि ऐं न वरी पंहिंजो बचाव ई थे करे सघिया। وقوم نوح من قبل إنهم كانوا قوما فاسقين। ऐं इन्हनि सभिनी खां अॻु असां नूह जी क़ौम खे नास कयो हो, छो त हू नाफ़रमान माण्हू हुआ। والسماء بنيناها بأيد وإنا لموسعون। आसमान खे असां पंहिंजी ताक़त सां ठाहियो आहे ऐं असां ताक़तवर आहियूं। والأرض فرشناها فنعم الماهدون। ऐं ज़मीन खे असां बिछायो आहे ऐं असां कहिड़ा न सुठा पथेरण वारा आहियूं। ومن كل شيء خلقنا زوجين لعلكم تذكرون। ऐं सभु शइ जा असां जोड़ा जोड़ा बणाया आहिनि त मन को ईअं सबक सिखो। ففروا إلى الله إني لكم منه نذير مبين। पोइ डोड़ो अल्लाह ॾांहुं, मां तव्हां लाइ वटांसि हिकिड़ो खोले खोले ख़बरदार कंदड़ आहियां। ولا تجعلوا مع الله إلها آخر إني لكم منه نذير مبين। ऐं अल्लाह सां गॾु ॿियो को बि माबूद न बणायो, मां तव्हां लाइ वटांसि खोले खोले ख़बरदार करण वारो आहियां। كذلك ما أتى الذين من قبلهم من رسول إلا قالوا ساحر أو مجنون أتواصوا به بل هم قوم طاغون। ईअं पिए थींदो रहियो आहे, खाउन अॻु थी गुज़िरियल क़ौमुनि वटि बि को अहिड़ो रसूल न आयो जंहिंखे ईअं न चयो हुआऊं त ही जादूगर आहे या चरियो आहे। छा उन्हनि सभिनी पाण में इन ॻाल्हि ते को ठाव करे छॾियो आहे? न न, असुल ॻाल्हि हीअ आहे त इहे सभु ॾाढा हद खां लंघंदड़ माण्हू आहिनि। فتول عنهم فما أنت بملوم وذكر فإن الذكرى تنفع المؤمنين। तंहिं करे ऐ नबी, तूं खाउन मुंहुं मोड़े छॾ, तो ते का मयार नाहे, ऐं नसीहत कंदो रह, छो जो नसीहत ईमान वारनि खे फ़ाइदो ॾींदी आहे। وما خلقت الجن والإنس إلا ليعبدون ما أريد منهم من رزق وما أريد أن يطعمون। मां जिननि ऐं इंसाननि खे इन खां सवाइ कंहिं बि कम लाइ पैदा न कयो आहे त उहे मुंहिंजी इबादत कनि। मां इन्हनि खां को रिज़्क़ नथो तलबियां ऐं न ई घुरां थो त इहे मूंखे खाराइनि। إن الله هو الرزاق ذو القوة المتين।
अल्लाह त पाण रिज़्क़ ॾींदड़ आहे, वॾी ताक़त वारो ऐं ॾाढो मज़बूत। فإن للذين ظلموا ذنوبا مثل ذنوب أصحابهم فلا يستعجلون فويل للذين كفروا من يومهم الذي يوعدون सो जिन माण्हुनि ज़ुल्म कयो आहे उन्हनि जे भाङे में बि अहिड़ो ई अज़ाब आहे जहिड़ो उन्हनि जहिड़नि माण्हुनि खे पंहिंजे वारे ते मिली चुको आहे। तंहिं करे इन लाइ उहे मूंसां तकड़ न कनि। नेठ त तबाही आहे कुफर कंदड़नि लाइ उन ॾींहुं जंहिं खां खेनि डिॼारियो वञे थो।